सिंध जी क़ौमी सक़ाफ़ती ईद ते धरती धणी नफ़रत खे रद कंदे ॿधीअ जी माला में पइजी विया। भाईचारे जी फ़िज़ा बरक़रार रखण ऐं मईशत जी बक़ा लाइ सिंधु दरिया खे बचाइण जो ऐलान। सिंध टीवी नेटवर्क जे सर ते सिंधु माथिरीअ जी क़दीम तहज़ीब जी अज़ीम सक़ाफ़त जो ॾिहाड़ो। मज़हबी भाईचारो असांजी सक़ाफ़त, सिंधु दरिया असांजी मईशत जे सिरे हेठि मल्हायो वियो। हर पासे सक़ाफ़त जा इंड लठी रंग निर्वार। कराची प्रेस क्लब अॻियां मुख्य तक़रीब में धरती धड़ियुनि जो समुंडो तुरी पियो। औरतुनि ऐं ॿारनि समेत हज़ारे माण्हुनि जी अजरक ऐं टोपियुनि समेत सक़ाफ़ती बेस वॻा पहिरें शिरकत। नाले वारनि फनकारनि तुफ़ैल संजरानी, अरशद महमूद दीवा, सहर ताज मस्तानी, दुआ मेमण, मार्वल ग्रुप, फिज़ा मारवी ग्रुप, आसिफ सियाल ॿियनि माण्हुनि खे झूमाए छॾियो। हैदराबाद में सक़ाफ़ती ॾियारे ते रैलियूं ऐं तक़रीबूं। नाले वारनि फनकारनि दुआ मेमण, माशूक खोकर ॿियनि तरफ़ां सुरंडी वर्खा। सखर में भी तक़रीब दौरान सोहेल चांडियो, सनी ताहिर, विकी नादर अबड़े ऐं ॿियनि माण्हुनि खे झुमाए छॾियो। लाड़काणे में सक़ाफ़ती तक़रीब दौरान सजण मारे, नादर अबड़े, अलगोज़े, नवाज़, सिराज सोलंकी तरफ़ां फन जो मुज़ाहिरो। मीरपुर ख़ास में सक़ाफ़ती तक़रीब दौरान खुशबू लगारी, पोरा भगत ऐं ॿियनि माण्हुनि खे झुमाए छॾियो। नवाब शाह में रैलियूं कढी सिंध जी सक़ाफ़त सां भरपूर मोहबत जो इज़हार। कोटड़ी में सक़ाफ़ती तक़रीब दौरान अहमद मुग़ल ऐं ॿियनि तरफ़ां सुरंडी वर्खा। सेंट्रल पुलिस ऑफिस कराची में सक़ाफ़ती दिहाड़े जी शानदार तक़रीब। आईजी सिंध ग़ुलाम नबी मेमण समेत ऑफिसरनि ऐं एहलकारनि जी शिरकत। आईजी सिंध ग़ुलाम नबी मेमण जो चवणु आहे त सिंध धरती हमेशह अमन जो पैगाम ॾिनो आहे। सिंध जी सक़ाफ़त में अमन ऐं भाईचारे जो पैगाम ॾिनो वियो आहे। वफ़ाक़ी राजधानी इस्लामाबाद में धरती धड़ियुनि तरफ़ां सक़ाफ़ती रैली। अजरक ऐं टोपियूं पहिरें सिंधी गीतनि ते झुमरियूं। सिंध जो सक़ाफ़ती ॾिहाड़ो मुबारक हुजे। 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 Happy Sindh Cultural Day. Happy Sindh Culture Day. Happy Sindh Culture Day. Lak Tora. Laka Laka Tora. Laka Laka Tora. Laka Laka Tora. Balika Ayan. सबने के सिंध सक़ाफ़त जो देहन जी लख लख मुबारक हो जाए। परदेश सफारतकारनि तरफ़ां सिंध धरती सक़ाफ़त के शानदार भेटा। अमरीकी कौंसलेट तरफ़ां जारी कयल वीडियो पैगाम में सिंधी क़ौम के सक़ाफ़ती दिहाड़े जूं मुबारकूं। जर्मन कौंसिल जनरल तरफ़ां भी अजरक ऐं टोपी पहिरे सिंध जी सक़ाफ़त के भेटा। परदे में आबाद धरती धणी भी सक़ाफ़ती रंगनि जी माला में पइजी विया। अमरीकी रियासत न्यूयॉर्क शहर जे टाइम्स स्क्वायर ते सिंधियुनि जो मेलो। अजरक ऐं टोपियूं पहिरें सिंधी गीतनि ते झुमरियूं। कैपिटल हिल में भी सक़ाफ़ती तक़रीब दौरान सिंध जे सक़ाफ़ती रंगनि जी बहार। जापान में भी सक़ाफ़ती तक़रीब दौरान सिंधियुनि जूं टोपी अजरक